सिंध की सकाफत इस खित्ते सरजमीन की सबसे पुरानी सकाफत है। जब दुनिया को कपड़े पहनने के तरीक़ेकार का पता नहीं था, सिलाई का, तो मोहन दड़ो में सिलाई भी होती थी, कपड़े भी सिलते थे, पब्लिक बाथ भी थे, नहाने के तालाब भी थे, बेहतरीन रास्ते भी थे, एक पूरी सिविलाइजेशन थी। ये जो इंडस सिविलाइजेशन है मोहन दड़ो की, हड़प्पा, ये भंभोर, ये कोट डीजी, ये रनीकोट, ये तमाम शवाहिद हैं इस बात के कि सिंध के लोग कंटिन्यूटी हैं, पाकिस्तान के लोग कंटिन्यूटी हैं उस अजीम सकाफत की जिस पे दुनिया को फ़ख्र है। इस कल्चरल डे पे मैं सिंध के लोगों को मैसेज देना चाहता हूँ कि जिस तरह हमें अपनी सिंधी टोपी पे, सिंधी अजरक पे फ़ख्र है, ख़वातीन के हमारे लिबासों पर, पुरवकार लिबासों पे फ़ख्र है, इसी तरह हमें पूरे पाकिस्तान के लोगों के अच्छे लिबासों, अच्छे कल्चर्स पे फ़ख्र है। वो पश्तून कल्चर हो, बलोच कल्चर हो, पंजाबी कल्चर हो, हमारे उर्दू बोलने वाले भाइयों का कल्चर हो, इन तमाम सकाफतों पे हमें फ़ख्र है। मगर मैं सिंध के लोगों को खुसूसी तौर पे कहूँगा कि अजरक, टोपी, पटके के साथ तालीम पर, सेहत पर, शफाफियत पर तवज्जो दें। रेड इंडियंस को भी अपने सकाफत पे फ़ख्र था। वो भी पर बांधते थे, वो भी अच्छे अच्छे कलर बनाते थे अपने चेहरों पे, खूबसूरत कपड़े पहनते थे, मगर चूँकि तालीम नहीं थी, सियासी हुकूक के लिए जदोजहद नहीं थी, सेहत नहीं थी, मेरिट नहीं था, इल्म नहीं था, इसलिए रेड इंडियंस या एबोरजिनीज या मावरीज न्यूजीलैंड के, वो ख़त्म हो गए। तो सिंध के लोगों को अगर अपने ख़ात्मे से बचना है तो तालीम पे, मेरिट पे तवज्जो देनी होगी, शफाफियत पे तवज्जो देनी होगी, एहतसाब पे तवज्जो देनी होगी, गुड गवर्नेंस पे तवज्जो देनी होगी। आउं सिंध जे माण्हुनि खे अपील थो कयां त 1 डिसंबर ते भरपूर सकाफ़ती ॾींहुं मल्हाइनि, पर सकाफ़ती ॾींहं सां गॾु गवर्नेंस ते तवज्जो ॾियनि, इल्म ते तवज्जो ॾियनि। रुगो पाण टोपी पाए वेठा हुजूं, अजरक पई हुजे, ॿचनि पंजनि खे हेपेटाइटिस हुजे, ॿियनि खे HIV हुजे, रेबीज़ में पंहिंजे ॿारनि खे कुते जे चक ॾाढ़ में पंहिंजा ॿार तड़पी तड़पी मरी वञनि ऐं पाण रुगो अजरक, टोपी, पटको पाए वेठा हुजूं, ॿचा पंहिंजा मरंदा हुजनि, नियाणियूं क़तल थींदियूं हुजनि, अगवा थींदियूं हुजनि, नियाणियूं खजी वञनि, उन्हनि जूं ख़ुदकश जे नाले में उन्हनि खे क़तल कयो वञे, नौकरियूं विकामंदियूं हुजनि, रोज़गार तबाह हुजे ऐं असीं वेठा सोचूं त असांखे पटको पियो आहे, टोपी पई आहे, अजरक पई आहे। हीउ जेको ख़ुदि इलाइक़ो आहे सिंधू नगर, इन सिंधू नगर सां जेको हशर कयो वियो आहे, जीअं हिननि जा घर ढाहिण जी कोशिश, जीअं हिननि खे बिजली जूं हिननि जूं तारूं कटणु, जीअं हिननि खे पाणीअ खां महरूम रखणु, जीअं हिननि खे बेरोज़गार करणु, पूरे कासिमाबाद सां जेको हशर कयो वियो आहे, ख़ुसूसन हिन सिंधू नगर सां जेको हशर कयो वियो आहे। हाणे सोचो त पाण रुगो टोपी अजरक पाए वेठा हुजूं ऐं पंहिंजा घर ढाहे वञनि, पाणी पाण खे हुजे ई न, पाणी गटरनि वारो हुजे, पाण टोपी पाए वेठा हुजूं, त टोपी पाए बि, अजरक पाए बि, पटको पाइबो, पर पंहिंजे हक़नि लाइ लड़बो। उन्हनि हक़नि सां लड़ण लाइ क़ौमी अवामी तहरीक तव्हां सां मैदान में आहे। हीअ असांजा दोस्त तव्हां सां ॾींहुं राति हलनि था, रफ़ीक कंडराणी, अशरफ लाखो, रोशन कंडराणी, अल्ताफ़ ख़ासकेली, आगा अब्बास, बाबू मेमण, नज़ीर बुलेदी, ॿिया दोस्त असांजा सॼो ॾींहुं तव्हां सां मैदान ते हलनि था, जदोजहद कनि था। उहा इन लाइ कनि था त हिन सकाफ़त सां गॾु तव्हांजो जियापो बचाइजे, सकाफ़त सां गॾु तव्हांजी रोज़मरे जी ज़िंदगी बचाइजे। उन लाइ अॼु आउं तव्हांजो शुक्रगुज़ार आहियां, तव्हांजो प्रोग्राम कयो आहे ऐं आउं तव्हांखे यकीन थो ॾियारियां त पाण तोड़ ताईं गॾु हूंदासीं। मैं अपने भाइयों को यकीन दिलाना चाहता हूँ कि सिंध की सकाफत के हिफाजत के लिए, 22 करोड़ गरीब पाकिस्तानियों की हिफाजत के लिए और सिंध में अच्छी गवर्नेंस के लिए हम जदोजहद जारी रखेंगे। इस अज़म के साथ हम 1 दिसंबर मनाएंगे कि एक सिंध की सकाफत का तहफ़्फ़ुज़ चाहिए, इस अज़म के साथ कि सिंध में मेरिट चाहिए, तालीम चाहिए, सेहत चाहिए, गवर्नेंस चाहिए, सिंध में शफाफियत चाहिए और एहतसाब चाहिए। शुक्रिया। सुप्रीम कोर्ट के फैसले।